मन ह जो ये चैनल है, सबले बढ़िया चैनल, आप मन ला कैसे लगिस हे इंटरव्यू, कैसे लगिस हे ओकर बारे में? मैं बस यही बोलहूँ कि ये पत्रकार भाई मन आए हे, कैमरामैन आए हे, अतिक देर ले माइक ला पकड़ के बैठे, तो एकर मन के बहुत ज़्यादा सपोर्ट रहिथे हम छोटे मोटे कलाकार मन ला आप मन तक पहुँचाए बर। तो मैं बोलहूँ ये चैनल मन ला आप मन सब्सक्राइब करो अउ कमेंट करो ये वीडियो ला देख के, अउ मोरो आईडी ला फॉलो करो। अउ भाई मन ला बहुत सारा धन्यवाद कि ओमन आइस हे अउ मोर जैसे छोटे कलाकार के इंटरव्यू लिस हे। जय जोहार। ठीक है। काजल, आप मन के एक फिल्म नवा फिर से आत हे, का कुछ एमा नवा दिखाहू आप मन ह? पहिली के जो शुरू से फिल्म के जो दुनिया रहिस हे, कदम कैसे रखने होइस हे, का कुछ खास रहिस हे, तेला जरूर बताते हो। मोर अभी 2 जून को फिल्म आवत हे खाटी मितान कृष्णा अनुज, अउ ये फिल्म बहुत बेहतरीन फिल्म हे, आप सब दर्शक मन ला बहुत पसंद आही, काबर कि फिल्म दो दोस्तों के बीच के कहानी हे अउ बहुत कॉमेडी से भरपूर, थोड़ा drama, love story, action, all over सारा कुछ एमे मिलही। अउ आप मन ला एक ठो बात बता दऊँ कि मोर एक अउ फिल्म आवत हे, एक हफ्ता में दो फिल्म आवत हे। 9 जून को मोर फिर से फिल्म आवत हे वैदेही। वो एक नारी प्रधान फिल्म हे, जो नारी मन के सम्मान, त्याग ला प्रेजेंट करे हे, अउ वो भी पारिवारिक ड्रामा, एक्शन से वो भी भरपूर फिल्म हे। शायद आप मन के शुरुआत वेब सीरीज ले एक ठन होए रहिस हवे, जो आप मन बना रहे हो अपन के दोस्त मन संग, वहाँ से आप मन के फिल्मी दुनिया के शुरुआत होए रहिस हे। वो बेरा ले लेके अभी तक के का कुछ नवा आप मन देखे हो, का कुछ नवा सीखे हो? मैं जब अपन कॉलेज में रहे हूँ, वहाँ के असाइनमेंट में मोला एक छोटे से शॉर्ट फिल्म बनाए के मौका मिले रहिस हे, तो वो दौर बहुत अलग रहिस हे। वो टाइम तो मैं कुछ जानत ही नहीं रहे हूँ, एक्टिंग के नहीं आवत रहिस हे। अब थोड़ा इंडस्ट्री में आए के बाद बेसिक नॉलेज जो बोलथे, वो चीज़ ला मैं सीखे हूँ। और यहाँ के जो इंडस्ट्री के लोग हैं, ओमन बहुत ज़्यादा सपोर्ट करथे, तो बहुत कुछ नया रहिस हवे मोर बर। और आगे तक, मतलब, जब तक जिंदगी तब तक इंसान सीखथे, और मैं भी आगे कंटिन्यू सीखत रहूँ। आप मन के एकर से पहले तको एक ठन फिल्म आए रहिस हवे, जे काफी, मतलब, हिट रहिस हे और काफी आप मन ला पसंद भी करे गे रहिस आप मन के एक्टिंग ला। जी। ओमा कैसे वो फिल्म ह मिले रहिस हे और का कुछ ओमा खास आप मन ला लगे रहिस हे? एकर से पहली मोर पहला फिल्म रिलीज होए रहिस हे, जेकर नाम है दुल्हन पिया की, और वो फिल्म नारी प्रधान फिल्म रहिस हे। वो फिल्म में काफ़ी ज़्यादा लोगन मन मोर काम ला पसंद करे रहिस हे। वो काम के बदौलत ही आज मोला फिल्म मिलत गे हे अउ मैं फिल्म करत गे हूँ। अउ बहुत अच्छा एक्सपीरियंस रहिस हे। जब पहला फिल्म रिलीज होथे तो हार्ट बीट कुछ ज़्यादा बढ़े रहिथे, थोड़ा में थोड़ा बोल सकथे कि एक्सपीरियंस आ जाथे, तो थोड़ा भी नॉर्मल है, लेकिन अभी भी डर बहुत लगत हे कि जब 2 जून को फिल्म आही, 9 जून को फिर से फिल्म आही, तो फिर का लोग मन के का थॉट रही, कैसे वो मन मोला एक्सेप्ट करही, तो बहुत कुछ है अभी। आप मन के जो वैदेही रहिस हे, वो फिल्म तको नारी प्रधान रहिस हे, अउ एक ठन अउ फिल्म जो दुल्हन पिया के, वो तको नारी प्रधान रहिस हे। त ये खास कारण का है, आप मन नारी प्रधान फिल्म में ही काम काबर करथो? का कुछ खास? मोला लगथे कि मैं एक महिला हूँ, अउ महिला मन के बात ला पहली आगे रखना मोला सही लगथे। अउ ये भी फैक्ट है कि डायरेक्टर अउ जो कास्टिंग डायरेक्टर है, प्रोड्यूसर है, ओमन ला शायद मोर काम बहुत ज़्यादा पसंद आथे। तो वैदेही में, मतलब कि सीता माता के दो रूप, जानकी अउ सीता ला प्रेजेंट करे गे हे, तो मैं जानकी के रूप में आप मन ला दिखूँ। तो वो अलग संदेश रहिस हे नारी मन पास, अउ दुल्हन पिया की जो फिल्म रहिस हे, वो बहुत अलग संदेश रहिस, तो दोनों में बहुत डिफरेंस है। अउ वैदेही एक नारी प्रधान फिल्म के साथ साथ पारिवारिक ड्रामा, रोमांस, एक्शन अउ कॉमेडी से भरपूर वो फिल्म है, तो कहीं भी लगे नहीं कि वो एक सिर्फ नारी प्रधान फिल्म है, ऑल ओवर कमर्शियल फिल्म के पैकेज हरे वो। जो 2 जून के आप मन के फिल्म आत हे, वो फिल्म में काफी कॉमेडी तको हवे, आप मन के द्वारा ये बात कहे जात हे। का कुछ खास अभी ये बार रही ओमा, का कुछ नवा एक्टिंग है, का कुछ ओमा आप मन ह किरदार में नजर आथे? अक्सर आप मन देखे हो कि जब लड़का लड़की के जब लीड कैरेक्टर दिखथे तो लगथे कि कहीं ना कहीं ये मन कपल है और बहुत अच्छा से रोमांटिक सीन होही, जस्ट लड़का लड़की ला देखही अउ एक दूसरा में प्यार होथे। इसे ये फिल्म में बिल्कुल भी आप मन ला नहीं देखे ल मिले। बहुत मारपीट होथे मोर अउ जो हीरो है दिलेश साहू जी ओकर साथ, तो बहुत नोक झोंक के साथ ये फिल्म बने गे हे। अउ ये नहीं, कॉमेडियन के साथ साथ हमर मन के सीन में भी आप मन ला बहुत ज़्यादा हंसी आने वाला है। दिलेश साहू जी के एक्टिंग तको काफी अच्छा है बोले जाथे, अउ आप मन के तको एक्सपीरियंस अउ गाना मन में जब भी एल्बम मन में देखे, लोगन मन काफी पसंद करे हे। जी। तो ये फिल्म में वो एक्टिंग करना कतका बड़कन चुनौती आप मन बर रहिस हे? जहाँ डायरेक्टर के सपोर्ट रहिथे, वहाँ जो बोल सकथे कि काम करे के जो ललक है अउ जो काम करे के तरीका है, वो कहीं ना कहीं इफेक्ट डालथे, काबर कि डायरेक्टर जो है वही निखार के आर्टिस्ट मन ला काम कराथे। तो मोला लगथे कि डायरेक्टर के सपोर्ट हर आर्टिस्ट के ऊपर रहना चाहिए, अउ बाकी मैं अपन काम में 100% देथंव, अउ डायरेक्टर जैसे बोलही वैसे मैं करथंव। अउ आप मन ला 2 जून को जब फिल्म देखे बर आहू, तब दिख जाही मोर काम कैसे है। लगातार आप मन के जो एल्बम रिहिस हे, ओला लोगन मन काफी पसंद करे रिहिस हे। ओमा के जो एक्टिंग, आप मन के जो चेहरा के हाव भाव रिहिस हे, तेला तको लोगन मन काफी पसंद करे रिहिस हे। त का कुछ अउ नवा ओमा करने वाला हो एल्बम के दुनिया म, का कुछ नवा प्लानिंग अभी करे हो? अभी मोर ए साल कंटिन्यू तीन फिल्म आवत हे। 2 जून के खाटी मितान कृष्णा अनुज, 9 जून को वैदेही, ओकर बाद एक ठो फिल्म आवत हे दूल्हा राजा। अउ एल्बम सॉन्ग तो कंटिन्यू आते रथे, मैं काम करते रथव, तो लिंक अपडेट करत रहिथव। मोर ज़्यादा से ज़्यादा अपडेट पाए बर मोर इंस्टा, एफबी दोनों में आप मन देख सकथव, @KajalSonbe नाम से मोर आईडी हे, तो आप मन जाओ, फॉलो करो। अउ छत्तीसगढ़ के जितना भी मोर नया काम आही, वो आप मन तक पहुँच जाही। एक अउ बात रहिस, आप मन ग्रामीण परिवेश से आथव, जी। ग्रामीण क्षेत्र से जो लड़की मन आथे, ओकर मन बर का कुछ कहना चाहत हव, जो मन छत्तीसगढ़ी फिल्मी दुनिया म कदम रखना चाहत हे? मैं बस यही बोलहूँ कि आप मन जइसने हव, बस वइसने रहू। अउ ग्रामीण अउ शहरी में कोई मतभेद नहीं है। मैं भी एक ग्रामीण क्षेत्र से हूँ, मैं भी एकदम नॉर्मल छत्तीसगढ़िया, टिपिकल छत्तीसगढ़िया बोलथे वही हूँ। बोरे बासी आज भी खाता हूँ, आज भी खा के जाहूँ गढ़कलेवा में। तो मैं बोलहूँ कि जइसने हो वइसने रहो, बस अपन कला ला निखारो। अउ डायरेक्टर हेबे आप मन ला सपोर्ट करे बर, काबर कि मैं जब पहला फिल्म करे रहेंव तो मोला भी कुछ भी नहीं आत रहिसे, कहीं ना कहीं डायरेक्टर के सपोर्ट रहिसे, जेकर वजह से मैं, हाँ, अच्छा काम करे हूँ। अउ आज अब मोर छत्तीसगढ़ में चार पांच फिल्म कंटिन्यू रिलीज होवइया हे, तो बस अपन मेहनत करो, बाकी फल के चिंता मत करो। ये जो फिल्म आथे, ओमा के एकाध ठन डायलॉग जो आप मन ला पसंद आए होही, जे आप मन हा कहना चाहो? ये फिल्म में बहुत अच्छा डायलॉग है, जब दोस्ती बर प्यार ला छोड़ के जाथे तो बोलथे कि अगर तैं आज के बाद मोला छोड़ के जाबे, तो आज के बाद तैं अपन शकल मोला मत दिखाबे। तो ये छोटे से डायलॉग है कि जब दोस्ती भारी पड़ जाथे, मतलब अक्सर ये होथे कि प्यार के वजह से दोस्ती ला छोड़ देथे, लेकिन यहाँ ऐसे है कि प्यार ला छोड़ के दोस्ती ला एक्सेप्ट करथे। तो ये चीज़ बहुत अच्छा संदेश हे दोस्त मन बर, युवा मन बर। दोस्त तो ऐसे है कि बूढ़ा होवत ले दोस्ती यारी रथे, तो बहुत अच्छा संदेश है। तो आप मन आओ और 2 जून को हमर फिल्म ला देखो, मया दुलार दो। जय जोहार। आप मन के जो फिल्म है, ओकर अलावा आप मन के निजी जीवन में दोस्ती ज़्यादा इम्पोर्टेंट है कि प्यार है? अभी ऐसे मोर लाइफ में कोई इम्पोर्टेंट पर्सन नहीं आए हे, लेकिन हाँ, अगर मम्मी पापा की बात करूँ तो मैं मम्मी पापा, दादी दादा ला बहुत ज़्यादा प्यार करता हूँ। और दोस्ती तो इम्पोर्टेंट है, और मोर सहेली के भी अभी शादी होवइया है, तो मैं अपन काम धाम ला छोड़ के 2 दिन के ब्रेक लेके अपन सहेली के शादी ला एंजॉय करूँ। तो कहीं ना कहीं दोस्ती भी इम्पोर्टेंट है मोर लिए। ठीक है। तो आप मन ह जो ये चैनल है, सबले बढ़िया चैनल, आप मन ला कैसे लगिस हे इंटरव्यू, कैसे लगिस हे, ओकर बारे में कुछ बोलना? मैं बस यही बोलहूँ कि ये पत्रकार भाई मन आए हे, कैमरा मैन आए हे, अतिक देर ले माइक ला पकड़ के बैठे, तो एकर मन के बहुत ज़्यादा सपोर्ट रहिथे हम छोटे मोटे कलाकार मन ला आप मन तक पहुँचाए बर। तो मैं बोलहूँ ये चैनल मन ला आप मन सब्सक्राइब करो और कमेंट करो ये वीडियो ला देख के, और मोरो आईडी ला फॉलो करो। और भाई मन ला बहुत सारा धन्यवाद कि ओमन आइस हे और मोर जैसे छोटे कलाकार के इंटरव्यू लिस हे। जय जोहार।